साईं मुंहिंजा रड़ूमल शहर खां नौजवान शाइर आदिल हमदर्द जांवरी संदोही ख़ूबसूरत नज़म ॾियारे मोकिलियो आहे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे, काश कोई असांजी बि ॻोल्हा करे ऐं माज़ी जे यादुनि में भाकुर भरे, पोइ आसमान खे ॾिसी हू चवे ए पिरी नथी तोखां बिना हित मुंहिंजी सरे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे। थियो चैन मुदन जो चरखो ख़त्म, तोखे सारियो रवां थी ए मुंहिंजा सनम, मूं ॾे जल्दी अची वाह अहिड़ो वरे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे। शाम जे पहर में जज़्बा जो भन मिठा, थधियुनि रातियुनि में मींहड़ा वरी जो वठा, अहिड़ी मुंद में पिरी जो तूं आ परे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे। बस हर हर पखियुनि खां थी तुंहिंजो पुछां, तो लाइ एॾो पई थी आऊं लुछां, राति ॾींहं अखियुनि मां पियो पाणी हरे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे। को त अहिड़ो हुजे जेको मूंखे चवे ऐं जान जिस्म मूं तां घोरे छॾे, काश एॾो मुंहिंजे लाइ कोई मरे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे ऐं माज़ी जी यादुनि में भाकुर भरे। काश कोई असांजी बि ॻोल्हा करे।